अस्सलाम वालेकुम दोस्तों, अॼु जे हिन वीडियो में मां तव्हांखे ॿुधाईंदुमि त असद कुरैशी जूं जेतिरियूं बि फिल्मूं आहिनि, माना 37 फिल्मूं करियर एनालाइज़ कंदासीं। हिन वीडियो में असद कुरैशी जो करियर एनालाइज़ कंदासीं। 37 फिल्मूं कहिड़ियूं कहिड़ियूं फिल्मूं उन्हनि मां हिट थियूं या ब्लॉकबस्टर या फ्लॉप। त दोस्तों, अॼु जे हिन वीडियो में मां तव्हांखे इहो सभु कुझु ॿुधाईंदुमि। त दोस्तों, वीडियो खे लास्ट ताईं ज़रूरु ॾिसजो। त दोस्तों, देरी करे बिना अॻिते थो वधां ऐं शुरू थो कयां अॼु जो वीडियो। नंबर 1, कमांडो फिल्म। दोस्तों, कमांडो फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुयो असद कुरैशी ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुया। ऐं दोस्तों, हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते फ्लॉप साबित थी। नंबर 2, बारूद जी जंग फिल्म। दोस्तों, बारूद जी जंग फिल्म में असद कुरैशी ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुया ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते डिज़ास्टर साबित थी। नंबर 3, अल्लाह वारिस फिल्म। हिन फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुया असद कुरैशी, आसमा भुट्टो, ज़ुल्फ़कार बुर्दी, सत्तार लाड़ ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुया ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते डिज़ास्टर साबित थी। नंबर 4, दुश्मनी फिल्म। हिन फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुया असद कुरैशी ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुया ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते डिज़ास्टर साबित थी। नंबर 5, खान बाबा फिल्म। दोस्तों, खान बाबा फिल्म खे डायरेक्ट कयो हो ज़ाहिद सिद्दीकी ऐं हिन फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुया असद कुरैशी, सत्तार लाड़, ज़ाहिद सिद्दीकी ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुया ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते डिज़ास्टर साबित थी। नंबर 6, मेहरान ख़ान फिल्म। हिन फिल्म खे डायरेक्ट कयो हो असद कुरैशी ऐं फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुया असद कुरैशी ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुया ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते डिज़ास्टर साबित थी। नंबर 7, अली वारिस फिल्म। दोस्तों, हिन फिल्म खे डायरेक्ट कयो हो सागर जानी ऐं फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुया असद कुरैशी, ज़ुल्फ़कार बुर्दी ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुया ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते डिज़ास्टर साबित थी। नंबर 8, दोदो ख़ान फिल्म। हिन फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुया असद कुरैशी, ज़ुल्फ़कार बुर्दी, नसरीन नाज़ ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुया ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते फ्लॉप साबित थी। नंबर 9, सरदार बादशाह फिल्म। हिन फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुया असद कुरैशी, ज़ुल्फ़कार बुर्दी ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुया ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते फ्लॉप साबित थी। नंबर 10, सिंधु किनारे फिल्म। हिन फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुया असद कुरैशी, निसार शाह, अब्दुल मनान अब्बासी ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते फ्लॉप साबित थी। नंबर 11, गुलाम मुस्तफ़ा फिल्म। हिन फिल्म जो डायरेक्टर हुयो असद कुरैशी ऐं फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुया असद कुरैशी ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुया ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते फ्लॉप साबित थी। नंबर 12, दरवेश फिल्म। हिन फिल्म जो डायरेक्टर हुयो बशीर चन्ना ऐं फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुया असद कुरैशी, निसार शाह, सत्तार लाड़, आसमा भुट्टो ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुया ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते फ्लॉप साबित थी। नंबर 13, मीर ख़ान फिल्म। हिन फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुया असद कुरैशी, ज़ुल्फ़कार बुर्दी ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुया ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते फ्लॉप साबित थी। नंबर 14, ज़िद्दी शेर फिल्म। हिन फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुया असद कुरैशी, ज़ाहिद सिद्दीकी ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुया ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते फ्लॉप साबित थी। नंबर 15, होशू फिल्म। हिन फिल्म जो डायरेक्टर हुयो अब्दुल मनान अब्बासी ऐं फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुया असद कुरैशी, सैयद निसार शाह, अब्दुल मनान अब्बासी ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते फ्लॉप साबित थी। नंबर 16, शेर फिल्म। हिन फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुया असद कुरैशी, ज़ुल्फ़कार बुर्दी ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुया ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते फ्लॉप साबित थी। नंबर 17, कच्चे जो कंधार फिल्म। हिन
फिल्म के डायरेक्ट कयो हो अब्दुल मनान अब्बासी ऐं फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुआ असद कुरैशी, जुल्फ़कार बुर्दी, अब्दुल मनान अब्बासी, ज़ाहिद सिद्दीकी, निसार शाह ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुआ ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते फ्लॉप साबित थी। नंबर 18 अकबर खान फिल्म। दोस्तों अकबर खान फिल्म के डायरेक्ट कयो हो सनाला भट्टी ऐं हिन फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुआ असद कुरैशी, जुल्फ़कार बुर्दी, निसार शाह ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते हिट जो वर्डिक्ट पंहिंजे नाले ते कयो। दोस्तों घणियुनि फिल्मुनि खां पोइ असद कुरैशी अकबर खान फिल्म खां पोइ आस्ते आस्ते हिट फिल्मूं ॾींदो वियो ऐं दोस्तों ॿियूं फिल्मूं जेके बि हुयूं उहे तव्हां ॾिठियूं त सभु फिल्मूं फ्लॉप हुयूं ऐं डिज़ास्टर हुयूं। हाणे खां असद कुरैशी जूं जेके फिल्मूं ईंदियूं उहे सभु हिट ऐं ब्लॉकबस्टर साबित थींदियूं, उहे मां तव्हांखे अॻिते ॿुधाईंदो थो हलां। नंबर 19 खूनी शेर फिल्म। हिन फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुआ असद कुरैशी, आसमा भुट्टो ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुआ ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते हिट साबित थी। नंबर 20 जोशीलो फिल्म। हिन फिल्म के डायरेक्ट कयो हो पहलवान महर ऐं फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुआ असद कुरैशी, जुल्फ़कार बुर्दी, ज़ाहिद सिद्दीकी ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुआ ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते हिट जो वर्डिक्ट पंहिंजे नाले ते कयो। नंबर 21 बेले जो शींहुं फिल्म। हिन फिल्म जो डायरेक्टर हुयो अब्दुल मनान अब्बासी ऐं फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुआ असद कुरैशी, सैयद निसार शाह, अब्दुल मनान अब्बासी ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुआ ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते हिट जो वर्डिक्ट पंहिंजे नाले ते कयो। नंबर 22 हुब्दारे अली फिल्म। हिन फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुआ असद कुरैशी ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुआ ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते हिट साबित थी। नंबर 23 वरियाम खान फिल्म। हिन फिल्म के डायरेक्ट कयो हो बाबू मस्तोई ऐं फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुआ असद कुरैशी, सैयद निसार शाह ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुआ ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते हिट जो वर्डिक्ट पंहिंजे नाले ते कयो। नंबर 24 दरिया खान फिल्म। हिन फिल्म के डायरेक्ट कयो सागर जानी ऐं फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुआ असद कुरैशी, रिमशा शहज़ादी ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुआ ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते हिट साबित थी। नंबर 25 शेर खान फिल्म। हिन फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुआ असद कुरैशी, जुल्फ़कार बुर्दी, अख्तर कोकर ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुआ ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते हिट जो वर्डिक्ट पंहिंजे नाले ते कयो। नंबर 26 सारंग फिल्म। हिन फिल्म के डायरेक्ट कयो हो मौलादा जतोई ऐं फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुआ असद कुरैशी, नसरीन नाज़, अख्तर कोकर ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुआ ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते हिट साबित थी। नंबर 27 अली जो ग़ुलाम फिल्म। हिन फिल्म के डायरेक्ट कयो हो अब्दुल मनान अब्बासी ऐं फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुआ असद कुरैशी, निसार शाह, अब्दुल हुसैन सारियो ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुआ ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते हिट साबित थी हुई। नंबर 28 बग़ावत फिल्म। हिन फिल्म के डायरेक्ट कयो हो जुल्फ़कार ज़मर ऐं फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुआ असद कुरैशी, अख्तर खोकर, सत्तार लाड़, नसरीन नाज़ ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुआ ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते हिट साबित थी हुई। नंबर 29 बाग़ी शहर फिल्म। हिन फिल्म जा 2 डायरेक्टर आहे जंहिंमें हिकु डायरेक्टर ज़ाहिद सिद्दीकी हो ऐं ॿियो चौधरी असगर थईं। हिन फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुआ असद कुरैशी, ज़ाहिद सिद्दीकी, शबीना चन्ना ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुआ ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते हिट साबित थी हुई। नंबर 3 आख़िरी कारतूस फिल्म। हिन फिल्म के डायरेक्ट कयो हो सैयद शिराज जिलानी ऐं फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुआ असद कुरैशी, निसार शाह, जुल्फ़कार बुर्दी, नसरीन नाज़
बिलावल खोखर, आज़म मेंगल, अख्तर खोखर ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुआ ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते हिट साबित थी हुई। नंबर 31 दरिया पार फिल्म। हिन फिल्म खे डायरेक्ट कयो हो अब्दुल मनान अब्बासी ऐं फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुआ असद कुरैशी, अब्दुल हुसैन सारियो ऐं ॿ खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुआ ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते सुपर हिट साबित थी हुई। नंबर 32 पोती ऐं पग फिल्म। हिन फिल्म खे डायरेक्ट कयो हो अब्दुल मनान अब्बासी ऐं फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुआ असद कुरैशी, निसार शाह, शबीना चन्ना, ज़ुल्फ़कार बुर्दी ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुआ ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते सुपर हिट साबित थी हुई। नंबर 33 ग़ुलामी फिल्म। हिन फिल्म खे डायरेक्ट कयो हो अब्दुल मनान अब्बासी ऐं फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुआ असद कुरैशी, अख्तर खोखर, सैयद निसार शाह, ज़ाहिद सिद्दीकी, आज़म मेंगल, अब्दुल मनान अब्बासी ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुआ ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते सुपर हिट साबित थी हुई। नंबर 34 ज़ख्मी शेर फिल्म। हिन फिल्म खे डायरेक्ट कयो हो पहलवान महर ऐं फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुआ असद कुरैशी, ज़ुल्फ़कार बुर्दी, निसार शाह ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुआ ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते सुपर हिट साबित थी हुई। नंबर 35 खूनी माण्हू फिल्म। हिन फिल्म खे डायरेक्ट कयो हो मौलादाद जतोई ऐं फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुआ असद कुरैशी, शबीना चन्ना, आज़म मेंगल, ज़ुल्फ़कार बुर्दी ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुआ ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते ब्लॉकबस्टर साबित थी हुई। 36 खान बलोच फिल्म। हिन फिल्म खे डायरेक्ट कयो हो मौलादाद जतोई ऐं फिल्म जी स्टार कास्ट में शामिल हुआ असद कुरैशी, सैयद निसार शाह, अख्तर खोखर, नसरीन नाज़ ऐं ॿिया खोड़ सारा अदाकार स्टार कास्ट में शामिल हुआ ऐं हीअ फिल्म बॉक्स ऑफिस ते ऑल टाइम ब्लॉकबस्टर साबित थी हुई। दोस्तों हीअ फिल्म असद कुरैशी जी करियर जी एॾी वन ऑफ दी बेस्ट मूवी हुई छो जो हिन फिल्म में असद कुरैशी खे तमामु भली हिन फिल्म कमाई कई हुई। दोस्तों असद कुरैशी जूं कहिड़ियूं कहिड़ियूं फिल्मूं ब्लॉकबस्टर थियूं आहिनि या कहिड़ियूं कहिड़ियूं फिल्मूं फ्लॉप थियूं आहिनि, केतिरियूं फिल्मूं फ्लॉप थियूं आहिनि, इहे सभु कुझु मां ॿुधायांव थो। दोस्तों असद कुरैशी जी हिकु फिल्म ऑल टाइम ब्लॉकबस्टर थी आहे ऐं हिकु फिल्म ब्लॉकबस्टर थी आहे। 4 फिल्मूं सुपर हिट, 13 फिल्मूं हिट ऐं 11 फिल्मूं फ्लॉप, 6 फिल्मूं डिज़ास्टर। दोस्तों इहे फिल्मूं हुयूं जेके असद कुरैशी जूं कहिड़ियूं कहिड़ियूं फिल्मूं फ्लॉप थियूं या कहिड़ियूं कहिड़ियूं फिल्मूं हिट थियूं, इहो सभु कुझु अॼु के हिन वीडियो में मां तव्हांखे ॿुधायूं। दोस्तों ईअं बि असां ॿियनि अदाकारनि जा बि तव्हांखे करियर एनालाइसिस करे ॾसींदासीं, डेली अहिड़ा वीडियो तव्हांखे ॾसींदासीं। त दोस्तों अहिड़ा वीडियो ॾिसण जे लाइ, अहिड़ी नई अपडेट ॿुधण जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कयो। मिलूं था कंहिं ॿिए वीडियो ते, तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।